मैं कोनो प्रधानमंत्री बनतेंव त घरो घर दू दू ठन सूरा बांट देतेंव। हमरो पेट खाली होत रहिस, सूरा के पेट घलो भरत रहितिस। स्वच्छता अभियान पूरा फुलझरी, अरिया तरिया परिया म तो इसने भी निपटत हे। शौचालय बनाए से का मतलब होइस ले बता, है कि नहीं? हाँ। हाँ। जब चाय बेचने वाला आदमी प्रधानमंत्री बन सकथे, त हमर कस दिमाग वाले काबर नहीं? बिल्कुल बन सकथे। अरे मोर बाई भाई पूछ लो बिचारी ला, मैं मोर गांव में ना इही पंचवर्षी में पंच बने बर खड़े रहेंव। भारी से भारी, भारी से भारी मत से मैं हार गेंव। मैं जान डरेंव, गांव वाले मन मोला पंच बर नहीं, सरपंच बर चुनना चाहथे, तेकर सेती हरवाए कहिके ए दरी सरपंच में खड़ा हूँ। अउ हार जाबे ता? विधायक। अउ टिकट नहीं मिलही ता? अर्दली खड़ा हूँ साले ला। कोन अर्दली खड़े होथे? ता? निर्दली खड़े होथे। अच्छा, निर्दली कथे ओला? तो हाँ, अर्दली वइसने खड़ा होबो, आदमी काली जीतबे करबो। हाँ, करत हते। ठीक है, ते पैसा लाबे त का काम करंव तेला बता। ते हाँ? काम धाम तो करस नहीं, कोनो रखे नहीं तोला। वाह। त कर ले, उही ल कर ले ना। कते वाला ल कथस रे? एके ठन तो काम करत रे, ठग जग वाला। अरे हाँ, आदमी ल बेवकूफ बनाना 2 मिनट के काम है कि नहीं? मोर कस दिमाग वाले आदमी, हाँ। कोई भी ल ठग के आ जाहूँ मैं। हाँ। त मैं हाँ इसना कपड़ा में जाहूँ त मोला गाँव वाले मन पहचान डरही, चिन्ह डरही वो। त दूसर पहिन ले। अच्छा, दूसरा पहिर लंव? त नहीं जाने ना? तहूँ बने कहाथस। ए कुतिया। वाह, अतेक देर ले प्यार से गोठिया ले, सब गारी देत हस। मैं तोला गारी दे हंव अभी? नहीं दे हस। एला गारी दे हंव बहिनी अभी वो? नहीं दिस बहिनी। अब तोला काय गारी दे हंव यार? अभी केहेस ना कुतिया कहिके। अरे, वइसे नहीं कहाथंव देवी। त कइसे कहाथस? ए कुतिया। फेर कुतिया बोलेस ते हाँ। रट ले देथंव नहीं। अच्छा से देख ना। ले न ठीक है। बढ़िया देखबे। देख। ए कुती आ, आ। त उही ल प्यार से नहीं बोल सकस? कइसे? एती आ, अइसे कहिके। तीन बेर होगे प्यार से बोलत, ए कुतिया, ए कुतिया, ए कुतिया कहिके। फेर कुतिया केहेस ते हाँ? रट ले दुहूं त पट ले गिरबे, मुंहजोरी करथस ते। कहाँ हे मोर जूता हरे? मोजा के बगल में। मोजा कहाँ हे? जूता के बगल में। त दूनों कहाँ हे? अगल बगल। अगल बगल में। रात दिन पड़ोसी घर जाके बइठे, टीवी देखत प्रतिज्ञा, खोरवा मुला हे सज्जन सिंह में। अतका सुघर एकर गोसइया। काला सुघर, तोर मुंह में त आगी लगे हे। तोर ऊपर आगी लगाहूं तब जानबे। ले लगा। पुलिस अंदर नहीं कर दिही, बाई ल मार डरे कहिके। त कइसे लगाहूं का? कहीं पहिर लेबे जूता मोजा ल, मैं जाथंव। जा, जा, कहूं ताश जुआ खेले मत बइठ जाबे। अरे जुआ के नाम ले त, जब द्रौपदी नहीं रोक सकिस पांडव मन ला जुआ खेले बर, त तैं का रोकबे रे पंचाली? त पंचाली के झन पति रिहिस जानथस? के झन? पांच झन। ओ हेमंत साहू, दुर्गेश करे त छठवइया सतवइया कर। घेरी बेरी ओकर नाम मत ले। सही चल देबे रे का रे? हट, हम काबर जाबो? मत जाबे ओकर घर, बाई ह पाट के मारही नहीं तो लसो पूरा कर। जाहूं के हो? हाँ, जाना घलो मत। देखो, दुर्गेश भैया के बारे में बुरा मत मानहू, ओकर हमर 3-4 साल के पहचान हे, ओकर सेती अच्छा हंसी मजाक चलथे, ओकर सेती ओकर नाम ले हंव। सज्जन आदमी, शिक्षित आदमी, सम्मानित व्यक्ति हरे बेचारा, ओकर बारे में बुरा मत मानहू। अब बुरा मानहू त काज बिगाड़े रहे तो बताओ ना। बुरा मत मानहू, हंसी मजाक चलथे तेकर। ले तैं घरे में रहिबे, मैं जात हूँ। सुन, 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 वो मोला कइसे विश्वास नहीं होते पैसा लाबे कहिके। आय? त का म विश्वास होही? मोला? हाँ, लाठी मारे हो, का के लाठी? मैं केहेंव मोला मार तब विश्वास करूँ कहिके। का म विश्वास होही? गाना सुनाबे तब विश्वास करूँ। गाना सुनाहूँ त? हाँ। ए कनिक आगू डहर आ ना। काबर? ए गाँव वाले दीदी मन बतावत हो, कोन कोन अपन गोसइया कर गाना सुन लेथव तब ओकर बात ला विश्वास करथव? हमन एक घर के अलग हरन। ते एक घर के अलग घर के? हाँ, त गाना सुनबे? हाँ, हाँ। ले सुन। सुना। मैं गाना गाय बर गाथंव। हाँ। लेकिन मैं गाना गाथंव ते हा फोक सॉन्ग हे। ठीक हे? मैं हनी सिंह वाले गाहूँ। हनी सिंह गाथे त पॉप सॉन्ग गाथे, मैं गाथंव फोक सॉन्ग लोटा वाला, कइसे करना हे? ते हनी सिंह के गाना गाथस ना? हाँ, सच सुना। गिटार ला धर के आव। वो नवा ले होते लाऊं का? बाजना चाहिए। तब बजाबे त नहीं बाजी। जा तुरंत ला फटाक से। ठीक हे। मैं मोर ददा ल बार बार केहेंव, मोला सुंदर बाई नहीं होना, बने गोड़ हाथ वाले बाई नहीं होना, मोला खोरी बाई होना कहिके। हमर ददा भड़क गे। अबे दुनिया भर के आदमी सुंदर बाई खोजथे, बने गोड़ हाथ वाले खोजथे, तोला खोरी बाई का होना? खोरी बाई में का फायदा हे बेटा कहिथे। मैं केहेंव, ददा बिहाव त करत हस, घर में आइस, एक आध दिन तू तू मैं मैं हो परेंव, एक आध थपरा मार परेंव, त बपरी खोरी जल्दी कन भागन नहीं सके। ओ दुनों गोड़ हाथ वाले के डरवावत रहिथे मोला घेरी बेरी। ले न जा लाबे उही ल, मैं जात हूँ। तोला नहीं कहत हूँ देवी, ओ बबा नवा भैंसी ले हे, ओ खोराथे जल्दी छेका जाथे, अइसे कहत हूँ। मैं तोला कहिहूँ। कहाँ उकर घर भैंसी ले हे? ये कोन से मॉडल के गिटार हे वो? वाह, इही चाइना मॉडल के गिटार हरे। पूरा तार मार पुचका के बाजी बाजा। ले पकड़, मैं गावत हूँ। आवाज नहीं हे। त आवाज ला नहीं बढ़ा सकस? वाह, मैं ही नहीं बढ़ान पा रहे हूँ का रे? कइसे बुद्धि भ्रष्ट हे तोर? टू, टू। वाह, फट ले लाइन में आगे। आगे ना? हाँ, हाँ, ले सुन, चालू करत हूँ। टॉन्ग, टॉन्ग, टॉन्ग। कहिके। अइसे टांग थोड़े करत हंव। ता? सुर ला धरत हंव। तार वाले काम ह टांग से चालू होथे, हे कि नहीं? जइसे तबला कइसे सुर धरथे? कहिके नहीं कहा हे, स्वर अइसे कहिथे। हाँ, उही ल धरन दे ना भाई। जइसे तबला सुर कइसे धरथे? मैं का जानूं? मैं बतात हंव। ए तबला, अब सुर धरत देख। गुहू के, गुहू के, गुहू के, दुहू के तबला सुर धरथे रे, तार वाले काम ह टांग से चालू होथे। ठीक हे, गाना सुना दे। बेवकूफ कहीं के। वाह। अपन आप ला कहत हंव। समझे कर। तभे त गावत हंव। वो जाना। ले सुन। टंग डंग डंग, टंग डंग डंग डंग। यस। लाइन में आ गे ना? एकदम। अब तुरंत सुना। टंग डंग डंग, टंग डंग डंग डंग। मिले सुर मेरा तुम्हारा, मिले सुर मेरा तुम्हारा, तो, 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 आधा के चिकित्सा। चल भाई रे, बाहिर जाबो रे, चल भाई रे, लोटा ला धर ना रे, चल भाई रे, बाहिर जाबो रे, चल भाई रे, डब्बा ला धर ना रे, आई, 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 दा, दा, दा। नान के कुदारी तैं भक भक खोद। नान के कुदारी तैं भक भक खोद। नान के कुदारी तैं भक भक खोद। पानी कांजी नहीं मिलत हे, बेसरा पत्ता म पोंछ। पानी कांजी नहीं मिलत हे, बेसरा पत्ता म पोंछ। चल भाई रे, बाहिर जाबो रे, चल भाई रे, लोटा ला धर ना रे, चल भाई रे, बाहिर जाबो रे, चल भाई रे, डब्बा ला धर ना रे, आई, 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 दा, दा, दा। खाय रेहेंव तिंवरा दार पेट बद बदहा। खाय रेहेंव तिंवरा दार पेट बद बदहा। खाय रेहेंव तिंवरा दार पेट बद बदहा। उत्ता धुर्रा गेंव भाई पोके छर छरहा। उत्ता धुर्रा गेंव भाई पोके छर छरहा। माथा ल छोड़ के आँखी ल हुदरी तब जाने चश्मा म काचे नहीं लगे रे। ये पोंडा चश्मा ल टिके साले मन हे। ये टिके नो टिके मुँहजोरी करत। देथे ना, अउ हमर मइके में तो ओतका अकन दे हे। हाँ। अउ तोला देख ले, हम एकर घर जब ले आहन ना दीदी, नानचन टिकली तक ला नहीं जानन। अब हचे एक आध लाठी मोरो बदला जमावन लग। हाँ। अब तोर बर नाजुक टिकली नहीं लेंव रे। कहाँ ले हस? अतकी बड़ नहीं लेंव। त कहाँ ले हस? अरे कहाँ के ते कान के कहाँ के? वाह, ओ हमर मइके के। अरे, त गला के वो? वो हमर मइके के। तोर करधन हा? मइके के। तोर पैर पट्टी हा? मइके के। रंगीन टीवी हा? मइके के। तोर चूरी हा? मइके के। वो छोटे टूरी हा? मइके के। का के हे? तभे कहांव गा, वो छोटे टूरी कइसे अपन ममा कस दिखथे कि हाँ, आज जानेंव मैं। अइसे नहीं कहत हंव बबा। हाँ, अब मैं तोर बबा हो गेंव। ते मोर नतनीन, आप वाले थमा, ली, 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 ली। अइसे नहीं कहत हंव भइया। का? गोसइया डायरेक्ट भइया। अब मैं तोर भाई, ते मोर दीदी, ए राखी बांध, पाँव परत हंव दीदी वो। कभू त मया लगा गोठियाते, जब गोठियाबे तब झगरा लड़के गोठियाथस। अब देखव गा, हमर उमर जतके बुढ़त काल में जाते जाथे, दू दी झन लइका होगे, हम एकर से प्यार करन, मोहब्बत करन, मया करन। आजा, I love you my darling। भइगे रहन दे। भइगे रहन दे, रात दिन टिरी टिरी परेशान करके रख दे भाई। चाय बना, चाय पिए के मन लगत हे। हम नहीं बनात रहन चाय वाय। काबर नहीं बनाबे रे? काबर बनाबो? अउ अइसने खिसिया के बोलबे, चाय बनाहूं तोर बर? त कइसे बोलंव वो? प्यार से बोल। अच्छा, प्यार से बोलंव। त? ओ कमला डार्लिंग, चाय बनाओ। अइसने बोलबे केहे हंव तोला? प्यार से बोले ल कि इंग्लिश के सम्मानजनक शब्द डाले हंव। इंग्लिश के सम्मानजनक शब्द डाले हंव कहाथे। त इंग्लिश नहीं समझते, मैं का करहूं? हम नहीं समझबो। अच्छा ठीक हे, कइसे बोलना हे तेला बता। मोर नाम ला प्यार से बोल, अइसे कहत हंव। अच्छा, नाम ला प्यार से बोलना हे। त? ए कमला। काय? चाय पिए के मन लगत हे, हमला फट ले बनाओ ना। एकदम मन लगत होही ना? एकदम ज्यादा भाई। आई, त गुड़ के बनाऊं, शक्कर के? गन्ना के बना दे। चाय ला? पी लेबो, का होही, बना। आई, सुन ना। का होगे? मैं अइसे कहत हंव। कइसे वो? तुलसी पत्ता डाल के बना लो, ते अदरक अइसे कि बेसरम पत्ता डाल के बना। चाय थोड़कन ज्यादा मिठाय ल धर ली। फिर? ये कइसे उटपुटाना औरत हे गा? फिर चाय पीना हे? पीना हे, तुरंत बना। पीना हे ना? हाँ, हाँ, पीना हे, बना। अउ सुन ना। का होगे? ओ कुआं के पानी ला के बनाहूं त बोरिंग के? सेप्टिक के बना। तेरे कहा दिमाग खराब करथस। तभो पीबे? पीबो ना यार। छी, कइसे दलिद्दर हे? दलिद्दर नहीं कहाय वो, हदरहा कथे। अउ हदरहा कथस ललचाहा? लाल चाह नहीं पियंव, माँ कसम, मैं दूध चाह पीथंव। दूध चाह पीथस? हाँ, फट ले बनाओ। त गाय दूध के बनाओ, भैंसी दूध के? जान कुतरनीन दूध के बनाबे। एक आध ठन गाँव म जमने हूँ दूध डर जाके। फेर पीना अच्छे का? बड़ पुटाना औरत हे जी। पीना हे ना? पीना हे, तुरंत बना। अउ सुन ना। का होगे? अउ कप में पीबे त गिलास में? दे न बाल्टी में दे, दे न बाल्टी में वो। एमा पीबे, ओमा पीबे, कामा बनाओं, कइसे बना त ले पहिले। त कहाँ ले बनाओं? शक्कर हे तभे त बनाओं। का के हे? अभी 2 दिन नहीं होय, 3 किलो शक्कर ला कोन ला पिया के सिरवा देस रे? कोनो ल पियाए का जरूरत? हाँ। हम अकेल्ला चाय बना के पी डरे। शुगर में त मर जाबे। कोन किहिस चाय पिए शुगर होथे कहिके? ये 3-3 किलो शक्कर के चाय पीहू, अकेल्ला एक ही दिन मरही त बाचही का, शक्कर बीमारी नहीं होही एला? वाह, ओ 3 किलो शक्कर होथेच कतेक? 3 किलो शक्कर, 3 किलो कतेक होही? बढ़े त नहीं ना। मैं कहाँ कहत हँव बाढ़ गे कहिके? महूँ तो अइसने कहत ना। देखे, एक आध थपरा मुही ल जमा दिही तइसे चढ़े बढ़े करत हे। वाह। वाह करत हो। हर हमेशा मुँहजोरी करई। ये हेमंत साहू के चक्कर में ओ दिन माँ कसम आधा शक्कर ल तो ओकरे सिरवा देथे। वो काबर आथे संझा बिहनिया हमर घर में? हाँ, कब हमर घर रहिस हे, तैं दुर्गेश घर जाथस ते जाथस, वो हेमंत साहू काबर आवत रोज के? आय? ले न बता ना। ये कइसे कइसे गोठियाथस तैं? आय, कइसे कइसे गोठियाथस तैं करत? I beg to set up to flash, नाट माट पाकू माकू छेरी लेड़ी। चुपचाप रहे कर। मैं नहीं समझों ते काला समझही गा। वाह। वाह वाह करत हस। हर हमेशा मुँहजोरी करई। एकर मारे बहुत परेशान हन, माँ कसम। घर में रहिबे ते भूकथे हमला, गली में जाथन त कुकुर भूकथे, दूनों के भूकई के मारे घूमई फिरई बंद होगे साले ल हमर तो। अच्छा, कुकुर के बात करेस त? हाँ। आदमी अउ कुकुर में का फरक हे? आदमी अउ कुकुर में का फरक हे? हाँ, बता ना। अतका ल नहीं जानस वो। त जानते हो, तोला पूछते। आदमी अउ कुकुर में अतके फरक हे रे, कुकुर ल कतको दारू पिया दे, हाँ। आदमी नहीं बन सके। हाँ। अउ आदमी मन ल आधा पाव दारू पिया दे, कुत्ता बनत कोनो देरी नहीं हे। बोले वाला का बात हे? मोला कुत्ता समझथस का? चेथी ल चाबहूँ, दर्पण में देख घलो सकबे अइसे। तैं नहीं देखबे, अइसे। अइसे करत। अरे सुन, जे दिन आदमी मन दारू पीथे ना, ओ दिन कुत्ता नहीं बनय। त? जे दिन आदमी मन दारू पीथे, ओ दिन सबसे बड़े आदमी बन जाथे। ले, कोई पिए के बाद बड़े आदमी बन जाही? कोनो, मैं दारू पीथों त मोर से बड़े कोनो नहीं हो सके मन। अतका झन में? चैलेंज के साथ कहत हों ना, मैं कोनो दारू पीथों त मोर से बड़े कोनो होच नहीं सके मन। ले न महूँ ल बतातेस का, कइसे तोर से बड़े नहीं हो सके तेला। अच्छा ये बता, धरती बड़े धुन मंदिर बड़े? नहीं जाना। बता ना। मंदिर बड़े। मंदिर बड़े तो धरती पर क्यों पड़े? धरती बड़े। धरती बड़े तो शेषनाग के सिर पर क्यों पड़े? शेषनाग बड़े। शेषनाग बड़े तो शंकर के गले में क्यों पड़े? शंकर बड़े। शंकर बड़े तो पर्वत में क्यों खड़े? पर्वत बड़े। पर्वत बड़े तो हनुमान के हाथों में क्यों पड़े? हनुमान बड़े। हनुमान बड़े तो राम के चरणों में क्यों पड़े? राम बड़े। हाँ, न राम बड़े न हनुमान बड़े, जे दारू पी के पड़े वो सबसे बड़े। एमन पीथे ते करो सोते बाई कहाँ हे लइका, कहाँ हे, का साग लेगहूँ, का नहीं लेगहूँ कहिके। मैं पी रहिथों त उंडे परे रहिथों, त मोर ला बढ़ के कोन होगे? नहीं, नहीं, तोर से बढ़ के कोई होच नहीं सके। एकरे सेती हम कहिथन, काला? अरे दारू हो जाए सस्ती, हम करेंगे मस्ती, हिचक के पिएंगे, हंस के जिएंगे, ना आए तेरे जैसे भी बच्चे कयाद, और दारू पीने लो दोस्तों जिंदाबाद। चल जा। कहाँ? मोर हिसाब से तोर बड़ अकन संगवारी बन गे होही। हाँ, हाँ, हाँ। त जिंदाबाद कहाँ लगही? वो पूरा आसपास के संगी साथी हमन दारू पियल छोड़ देन तेकर सेती हरे। कब ले? महिला कमांडो बने रहिस तब ले। अच्छा, डर्रावत रहे महिला कमांडो ला? ओ मन ला नहीं डर्रात रहे, ओ मन लाठी धरे, तेला डर्रात रहे। नंगत कुचर मत देवय कहिके। हाँ, हाँ, हाँ। हाँ, जान डरो, ठीक करे। अभी हम को दारू पियत रहितेन ना, तोर चक्कर में हम छोड़ देन। हाँ। हम कोनो दारू पियत त हमला तीन फायदा होतिस अभी। वह पीतेस तब फायदा होतिस। जेन आदमी दारू पीथे ओला तीन फायदा होथे। कइसे? अच्छा ध्यान लगा के सुनहू, सबो समाज के आदमी बैठे हव। जेन आदमी दारू पीथे ओला तीन फायदा होथे। पहली फायदा, जेन आदमी दारू पीथे ओला कुकुर नहीं चाबय। आई? हाँ? वाह, कुकुर नहीं चाबय? कुकुर नहीं चाबय। दूसरा फायदा, जेन आदमी मन दारू पीथे ओकर घर में चोरी घलो नहीं होवय। वाह, चोरी घलोक नहीं होय। चोरी घलो नहीं होवय। तीसरा फायदा ये कि जे आदमी मन ह दारू पीथे ओमन बुढ़ावय घलो नहीं। जवानेच रहिथे। एकदम। आई, तेकर ले ते छोड़ देहूं कहा था। हाँ। पी लेतेस, तहन जवान के जवानेच रहितेस कहा था। फायदा सुन लेन तहन पियाबे। लेन ठीक हे। पहली फायदा काय बताएंव? जेन आदमी मन दारू पीथे ओला कुकुर नहीं चाबय, कइसे का? कइसे नहीं चाबय? जेन आदमी मन दारू पीथे ओमन एकाक कन नहीं पिए। हाँ। बने कोट कोट ला पीथे, फिर तन देख कइसे करत तेला। हैं? का करबे ते रे? वाह। आज ना तोला ना। आई, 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 आई। जिंदा हव वो। अइसे उंडे पर रहिथे, कुकुर जाथे सूंघ के छोड़ देथे। काबर? ए कुत्ता अउ हम कुत्ता म का अंतर हे रे? दूनों कुत्ता भाई भाई त अपन भाई ल चाबही वो। अपन भाई ल थोरे चाबही। मोला कहिथस का रे? तोला नहीं कहा। कुकुर ला कहाथस। हाँ। पहली फायदा होगे। दूसरा फायदा, जेन आदमी मन दारू पीथे ओकर घर में चोरी नहीं होवय। कइसे चोरी नहीं होय? जेन आदमी मन दारू पीथे ओकर घर में एकर सेती चोरी नहीं होवय, काबर कि वो आदमी मन ह दारू पिए के चक्कर में अपन घर के सबो सामान ला बेच बेच के, बेच बेच के, बेच बेच के दारू पीथे। अब ओकर बेचई म तो घर में सामाने नहीं बाचे, सबो ल बेच के दारू पी डरे हे, त कोन चोरहा जाही मरे बर ओ खड़हर घर में? नहीं जावय कोनो। दूसरा फायदा होगे। हाँ। तीसरा फायदा, जेन आदमी मन दारू पीथे ओमन बुढ़ावय नहीं। कइसे नहीं बुढ़ाय? जेन आदमी मन दारू पीथे ओमन एकर सेती नहीं बुढ़ावय, काबर कि पी पी के, पी पी के, पी पी के जवाने मर जाथे, बुढ़ाही काला रे। हाँ, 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 ते मत पीबे तेकर ले। अभी फायदा उठा ले कहत रहे। ते दुर्गेश निषाद के चक्कर में तल मोल कतको बेर निपटा देबे, तइसे लग। जबरदस्ती मत बोले कर, ते बोलेस तब बोले हों मैं हा। ते बोले त मैं बोले हों, ते हा करत। कइसे कइसे गोठियात रहिथस एकदम। कइसे गोठियात रहिथस एकदम। त बने बने गोठियात एकदम। त बने बने गोठिया रहिथस। पर ही नहीं। ले। ले, तै मोला मारबे वो, ले, आ, आ। कइसे उटपुटाना औरत हे, लातो ल उठा ल धरथे जी। कहाँ उठाओं? ते हांसे मासे मत कर तो। त कब रोबो का? पानी गिरे ल धर लिस साले ल, हांसत हस ते मा। वो दे। त कहाँ हांसत हस ते? अब पानी बाढ़ जही, चुप रह, हांस वास मत। गिरत पानी। मैं जतका बेरा ल आएंव, ततका बेरा ल तैं टिरी टिरी करत हस, तैं मोर से, तोला का चाही रे? मोला? हाँ? मोला का चाहिए तेल बताऊं, पहिली एक ठो सवाल पूछ लूं। पहिली एक ठन सवाल पूछ लेबे त? हाँ। एक ठन का, 75 ठन पूछ। अउ पक्का बताना। पूरा बताहूं। अच्छा ठीक हे, काली का हे? काली का हे? हाँ। आज शनिवार, काली त रविवार। काली त रविवार हे। कहाँ रे? अरे जब आज शनिवार हे त काली रविवार नइ होय वा? नो हे ना। काली रविवार हे। मैं त नो हे कहत ना। ते बता काली काय हरे रे, फट ले बता। नहीं जानत हस? बता। काली हा माता हरे। वो कैसे? जैसे दुर्गा माता, सरस्वती माता, त काली माता नहीं होय का? और भाई काली माता हरे, हम आज शनिवार हे त काली रविवार हे ऐसे कहा। हाँ, त हम ओसना पूछते चले। भारी दिमाग लगा के पूछे वो, मैं पूछा। हाँ, पूछ ना। एक लाइन में उत्तर देना हे। ठीक हे, पूछ। अच्छा, ये बता, मराठी में माँ ला काय कहिथे? हाँ। भगवान राम के ओकर बेटा के का नाम हे? हाँ। अउ भगवान विष्णु के माथा में कौन से तिलक लगे हे? हाँ। रामायण पढ़त हन ते हुंकारू देवत हस। हाँ, हाँ, उत्तर ला बता न भाई। मैं नहीं जानों ना। नहीं जानत? हाँ। मैं उत्तर ला बोलंव त लाइन वार बोलबे। काबर बोलूं? नहीं बोलत ते हमू नहीं बता। अब बोलूं त बता। पक्का? अच्छा ठीक हे, बता। बोलूं। पक्का बोलना। हाँ। मैं बतात हंव। मराठी म माँ ला आई कहिथे। हाँ। भगवान राम के ओकर बेटा के नाम हे लव, अउ भगवान विष्णु के माथा म तिलक लगे हे यू, त का होगे? I love you. Same to you. कभू कभू कहिथे ना। मैं तोर से इसने सवाल करे हूँ। सवाल करे, हमू कर देन बराबर। तेकर मतलब कुछ भी पूछूं ले भाई, का चाही तेला बता। मोला? हाँ? पैसा देतेस कहत हूँ। कतेकन वो? एकाध हजार दे दे। ओतेक ओतेक रुपया ल ते काय करबे? काबर, घर में कहीं नहीं लगे का? हमर घर में काय चीज के कमी हे? एक झन बाई हे, दू झन लइका हे, आदमी लउका कहीं चाही का? ले बतावा। आई, लइका अउ बाई ल देख के पेट भर जात होही का? तोर जैसे बाई रही तो बबा 15 दिन ले उपास रह सकथे, ते मोर बात करथस। ते नहीं रहतेस? मैं तो रहेंव 9 दिन ले नवरात्रि म ओदरी वो। मैं कैसे नहीं जानों? तोर मइके चल दे रे, फोन लगाओ त कवरेज क्षेत्र बाहर बताय। कोन हे? मैं हा? तोर मोबाइल हा। झूठ बोले बर तो तोला कहि दे। अउ आज तक सच नहीं बोलेन त झूठ काला बोलबो हम रे? वो त हम जानतेच हन। जानत हस त काबर पूछत हस? एक एक हजार रुपया कहत हस, 500 मैं ही धरे, 500 कहाँ लाहूँ वो? ते धरेस ना 500? हाँ। हाँ, उही ल पहिली दिखा मोला। पकड़े हंव ना भाई। हाँ, त दिखा कहत हंव। जरा भी विश्वास नहीं, माँ कसम, ये औरत ला मोर। त तोला दिखाए में का तकलीफ हे तेला? अरे पकड़े हंव ना यार। हाँ, त दिखा कहत हंव। ले देख, थैली ल देख, हाँ, खीसा ल देख। हाँ, दिखा। डर ना रे ना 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 रे। हाँ, ले ना, अभी कहत रहेस ना, जरा भी विश्वास नहीं हे, ऐसे थैली कहिके। राह ले ले। हाँ, ले, ठीक हे। वाह। हाँ, ले, ले, ले। कहाँ हे? चोट्टी खानदान के टूरी ला परे चोरा देस का वा? एला पहिने कोन हे? मैं हा। त चोराही कोन? तैं हा। कैसे बात करथस? त घर में माड़े रही त कहाँ गय साले, धरे त रहे हों रे। पिया। पगला जबे का? पगलाय नहीं अउ पगली मिल गे तेकर सेती हांसत हों। अउ नकली नो हे ना? ये तोला नकली कस दिखथे वो। नहीं, नहीं, नहीं। इही त एक 500 के नोट ह काला धन वापस आय। ओ 2000 के नोट ह त गुलाबी धने, तहू ल नकली कहाथे। मैं कोनो प्रधानमंत्री बनतेंव ना त घरो घर शौचालय नहीं बनवातेंव। काबर? Hello, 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 hello. देख ले। हमर घर बाई कहाँ आथे, कहाँ जाथे, तेकर पता नइ राहय। रात दिन घुमई बूता भाई। अरे घर के सियान कहाँ ले आथे, कहाँ ले नइ आथे, एक लोटा पानी के सरइया नइ हे, देख ले घर में। ना लइका के सोर मिलत, ना बाई के सोर। हम तो हमर घर के औरत के मारे हम आधा परेशान हो गेन। अब काकर घर गेन, काकर घर? गेजर गेजर करत हर रेमटा कहीं के। तुहर पारा गे का दीदी? अच्छा आए रही चल दी, त काकर घर चल दी, तुहरो घर नहीं था वो। तुहर पारा गे का भैया? तैं तो ओकर कुरा ससुर लगा, शरम नहीं लगा, हव कहिथस। कुछ भी बोलथे, देखत हस, हव कहाथे। दीदी घर घलो नहीं, इंकरो घर नहीं, कहाँ चल दिस गा? चल तीर तार में होही, चिल्ला के देख लेथंव, आवाज ला सुनही तबे करही कहाँ चल दिही। ए कमला, तुमन ला ओइसना कही त मोला काय कही? कुछ भी बोलथव यार। अरे चमगेदरी, तुही मन हरव जी। तुहर मन बर सोना के पलंग लेबे ना, तभो ले उल्टा सोहू तुमन ह। चमगेदरी त उल्टा सोथे ह। हव करत होत कोमा। गेजगेजहा कहीं के वीडियो बनावत हस मोर। काली बर फिल्म बना देबे मोर तहन। अब बनेस तो बइठ, चैनल लगान भाचा। टी शर्ट ल कहत हंव जी, टी शर्ट ल खुले। अरे बिलई, आ ले ले तोर गोड़ हाथ ला टोर के बइठारू ना, तभे समझ आही। रात दिन घूमे बूता भाई, इहाँ उहाँ, इहाँ उहाँ परेशान करके रख दे। घर में रहबे नहीं करे एको दिन। एती तेती, एती तेती का करी समझे नहीं आत। देख कहाँ गए थे। अरे बिलई! का हो गे? का हो गे? बिलई, बिलई कहिके सब झन के आगू में चिल्लात हस। हाँ, बिलई नोहते काय अच रे? पटउहा के सरी मुसवा ल निकाल निकाल के खात हस, गोहंगोल ले मोटात हस। रंग रंग के मत बोले रंग रंग के मत बोले कर करत हस। कहाँ गे रे अभी आत हस वो? मैं हाँ? हाँ? वो दुर्गेश निषाद हे ना, तेकरे घर। का? तैं वो दुर्गेश निषाद घर कार चल देच रे? बनाए बर। त मैं का हो गे रे, तोला बनाए चल देच वो? वइसने बनाए बर कहा तू? त? वो कार्यक्रम वाले आहे ना, हाँ, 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 हाँ। तेकर मन बर खाना पीना बनाना हे नोनी, चूल्हा बना दे कि त चूल्हा बनाए बर चल दे रे। अच्छा, वो दुर्गेश निषाद ल चूल्हा बने कि त चूल्हा बना दे। कोनो दिन कही हमर घर के मंडली नइ हे नोनी, आ मोला दूल्हा बना कि दूल्हा बना दे का? तो शरम नहीं लगे, रंग रंग के मत बोले तो कर। आदमी घर आ जाए मत कर तो। काबर? वो दुर्गेश निषाद ऊपर मोला डाउट जाथे थोड़कन। अच्छा, अपन ला नहीं बतात हस? मैं का हो गेंव रे? कैसे? ओ रमसिल्ला घर जाथस ते हा? अब बता ना। एला कोन बता दिस गा? वाह, मैं जानबे नहीं करूं। वाह, काली भर तो गे रहेंव वो। काबर? मांगे बर। काला? साग ला। ओती खेत डहार गे रहेन ना, कड़ाही ल देखथन, पूरा कड़ाही जुच्छा परे, सबो साग ला अकेल्ला खा दे रहय। मैं सोचेंव, कामा खांव रे, कटोरी धर के रमसिल्ला घर जांव, कहीं रांधे हो, देबे करही बिचारी कहिके। अब कटोरी धर के रमसिल्ला घर गेंव वो, का साग रांधे रमसिल्ला कहिके पूछथन, बिचारी कांदा ताय कहिथे। मैं केहेंव, कटोरी धर के आए हों, देते। एक कटोरी दिस, घर में दमका खाएंव मैं। बढ़िया हे, बढ़िया हे, रमसिल्ला तोला कांदा च ला खवाही। ए, मुंहजोरी मत करे कर, हाँ। अउ मुंहजोरी मत कर कर। मोर ला छोड़, ते कहाँ गे रेहेस तेला बता पहिली, यहाँ देला पहिन के। एला पहिर के आदमी यहाँ रात बिकाल के कहाँ जाही वो? लोटा धर के बाही डहर गे रहेन, सड़क तीर में बइठे रहेन बीड़ी पियत, वो ट्रक वाले आके लोटा ल उंडा दिस वो। वो हारन मारिस, मैं नहीं सुनेंव, मैं हारन मारेंव, वो नहीं सुनिस। अई, त ते कदर ले हारन मार डरे, ते बीड़ी पियत रहेव कइसना? एके ठन थोड़े जगह हे आवाज आए के, कई प्रकार के ते ह, कइसे भांचा? भई गे, भई गे, रंग रंग के गोठियाय ल सीख गे। का के हे? एक तो इसने चुंदी मुड़ी पाक गे, बुड्ढा होके सठिया गे ते ह। ए, इमारत में मत जा। वाह। नींव कितना बुलंद है तोला का मालूम? अरे गुल गया तो क्या हुआ, गुलजार वही है। अरे गुल गया तो क्या हुआ, गुलजार वही है। लोहा में जंग लगा तो क्या हुआ, कमला डार्लिंग, लेकिन धार वही है। अपन के गोसइया ल बुड्ढा होगे सठिया गे कहाथे, डोकरी बनी खुदे दिखत देसी माल ह। तोला देख हाइब्रिड, पूरा बाल वाल पक गे। हमर तो खानदानी हाइब्रिड पैदा होवत हरे। त हमला माल वाल कहिके मत बोले कर। उसना माल लेके हर जगह। त कइसन के हे? वो टमाटर ला नहीं किथे वो। हाँ। ये देसी माल ए, ये हाइब्रिड माल ए। तैं थोड़कन मोर कला नानकुन हच ओकर सेती देसी माल कहि परेंव। त देसी भर नहीं कतेस, त माल काबर कहत हस? भई गे ना, उही बात ला घेरी बेरी करथस। नहीं करबो, रात दिन घूमत हस, काहीं चीज के चिंता फिकर हे? अच्छा। का कमाथस, का करथस, काहीं ठिकाना नहीं परे तोर तो। वाह। अउ जा, हमर मइके म देखबे। काय, काय तोर मइके म काय रे? काय नहीं जानस का? बरात म गे रहेन त खदर के घर रहिस साले। काय तोर मइके म? हमर मइके में? हाँ? हमर मइके में दू मंजिला पक्की घर हे। का के हे? वो खदर के घर ह दू मंजिला पक्की बिल्डिंग बन गे वो। त सरी दिन वइसने रहय किथस का? नहीं, नहीं, तरक्की करे भाई, बिचारा मन अच्छा बात हे, वो का हे? अउ हाँ? हमर भाई हा हाँ? नवा वाला हीरो होंडा ले हे। का के हे? वो तोर भाई फटफटी ले डरिस? हाँ। हीरो होंडा? त? ले नहीं होही, चोराय होही चोरहा साले फेर काकरो ला। तोर कहीं चोरा के लेगे? मैं गिनती गिनहूं त गिन नहीं सकत। ले न बता त। भई गे, भई गे, रहन दे। ना, हमर भाई ल चोट्टा कहिके मत बोले कर। नहीं बोलन, नहीं बोलन, तोर ददा चोरहा हे। त मोर ददा अउ भाई तोर काला चोरा के लेगे? अच्छा, तोर भाई काला चोराय बतावंव? हाँ, बता। तोर छोटे भाई टूरा आइस हमर घर। हाँ। 5 दिन ला रुकिस। हाँ। हमर छोटे बहिनी ल धर के भागिस नहीं चोरहा साला। अउ काला चोराय, काला चोराय करत। वो तोर बहिनी काकर सन भागे न काकर सन। हाँ। अउ मोर भाई के नाम ले दे। खोजे ल गे रहेन त कोन पटउहा म चढ़िस रे लुकाय? एकर ददा हमर घर नइ आय, नइ आय कहाथे। डोकरी दाई खटिया म बइठे रहिथे, बदई पटउहाँ म चढ़े हे बेटा कहिके। तब जाके पहुंचाएन, लबरी कहीं झूठ बोलथस। त लेन त का हो गे, मोरेच भाई बर तो गे हे, आखिर दूसर बर जातिस ते कले शादी करतेंव ना। हाँ, हाँ, ठीक हे, अउ का तेला बता। अउ? हाँ? हमर भौजी करा अतेका गहना हे, अतेका गहना हे। कतेकन वो, कतेकन? जब पहिन के घर ले निकलथे ना, हाँ। नंदिया बइला कस का दिखथे। के हुआ तोर भौजी नंदिया बइला कस दिखथे? तोर भौजी वहाँ नंदिया बइला कस दिखथे। हमर गाँव पोरा तीजा म ना, हमन माटी के नंदिया बइला ल दौड़ाथन। ए दरी ना, ए गाँव भर तोर भौजी ल पल्ला दौड़ाबो गली गली, टिक, टिक, टिक। तोला नहीं दौड़ाबो, इसने टिक, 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 टिक। तोला नहीं दौड़ाबो करत हे। माई लोगन के जात नंदिया बइला कस दिखही दाई, ले बता ते सियनहिन हो गेस वो दिखही। मान लो मैं तोला बने बने गहना गोठा पहिरा दूं, ते नंदिया बइला कस दिखबे रे, बाड़ू पूछी वाला। नहीं दिखे, बात ला कहत हूँ। बात ला कहत हूँ करत ले देख ले। जब ले हम शादी करके लाएन तब ले अपन मइकेच के बड़ई मारथे, आज तक ससुरार के बड़ई नहीं मारे। एला तो हमर ददा एक महीना पहिली सेटिंग कराए बइहा। वाह! उसने नहीं कहा तर पगले। त कइसे कहत हस? बहू बनाए बर सेटिंग नहीं करिस वो। त अइसे बोले कर ना। उहीच ला त बोलत हूँ, एला हमर ददा एक महीना पहिली बहू बनाए बर सेट करके आगे रहा। मैं एक महीना बाद गया, चलो भाई बाई लाने की बारात धर के, बारात धर के जाके देखथन एकर घर ला खदर के घर, मोर दिमाग खराब हो गे तहन। अरे हम दाऊ घर के टूरा अइसने खदर वाले घर संग बिहाव करबो जी, हम नहीं करने वाला के हमर घर डहर लहुटत रहन। ए टुप ले खदर दुआरी म खड़ा हो गे, खदर के घर ला देखव, फेर एला देखव, फेर खदर के घर ला देखव, फेर एला देखव। साले घर ह खदर हे, खदर हे, बाई ह बिजली कस बरत रे, कोन लहुटा। वापस आ गेंव, वापस ते टुप ले भीतरी म चल दिस, मैं डर्रा गेंव, लड़की पसंद नहीं करिस का, हमर ददा भर ला देखे रिहिस। अब कहाँ भाग के जाबे वो, बरात में बुलाय ते टिकावन के बेरा मिलबे करबे। जब एकर ददा हमला परघा वरघा के लेगिस, खाना खवाए बर बैठे न, दू दी ठन लाड़ू दे रहा हे। ओ बबा बेचारा बरातिया गरीब हे, पूछ लो तो मारिन धरे बैठे थे। लाड़ू ल चाबे बेचारा के दांत टूट गे, रिसे रिस में लाड़ू ल फेंकी, चिरई मर गे, फेर लाड़ू नहीं फूटिस। पांच ठन लाड़ू दू दी ला हथौड़ी में कुचरेन त लटपट में फूटे। ए भांचा मन बिन बिन के कहिस, भाई पूरा मोला ना जी, तै सूत गे रहे जग जग, कहाँ कहीं के ये करत हस। कोई लाड़ू ल हथौड़ी में कुचरही? हमन कुचरे हैं। त तोर दांत नहीं रही चाबे बर? नकली के दांत में काम चला, बबा ल पूछो, बैठे बेचारा। तहूं त नहीं लगास ना नकली? ओकर दांत टूटिस त मैं लाड़ू ल चाबे नहीं करेंव ना, मोरो दांत टूट जाही के। टूटिस त चाबे नहीं करेंव ना का? अउ नवा वाला फटफटी लेके नहीं दे रहिस का? अरे हाँ, हाँ, भुलात रहे वो। एकर ददा फटफटी टिके रहा, हीरो होंडा, पूरा अइसे चमचम ले झिल्ली में बांध दे रहा। मैं कहेंव एकर ददा झिल्ली में बांधे हे, चालान नहीं देवे रे, तेकरे सेती झिल्ली में बांधे हे, काही नहीं होय। गाड़ी लावव, गाड़ी में भरव, हमर गाँव लेगबो, चलाबो। गाड़ी में भरेन गाँव आ गेन। 4-5 दिन होइस तने कहिथे, "सुन न जी, मइके जातेन।" मैं कहिथंव, "कामा जाबो?" ये कहिथे, "फटफटी टिके तेम जाबो।" अइसे कहिथे, हव हो गे, बने कहा था कि गाड़ी ल निकालेंव, झिल्ली मन ला खोलेंव, एला कहेंव, "आ कम ला बइठ।" बिचारी से बेग ल धरिस, ठुमुक, ठुमुक, ठुमुक कइसे रेंगत आइस, टुप ले पाछू में बइठिस, मोर खांध ल धरिस, माँ कसम एकदम खुश हो गे मैं। 4-5 दिन बाद अब बाई संग फटफटी में किंजरहूं रे कहिके चाबी ल इठा चालू करत हंव, भर, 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 काला चालू होवय, गाड़ी टिके रहा साले, इंजन नहीं रहा, खोखला गाड़ी टिकावन में दे रहा, बिना इंजन के गाड़ी चलही। कहीं बिना इंजन के गाड़ी दिही? तभे झिल्ली में बांधे रहे। जबरन मत बोले कर। अच्छा? अउ कोनो अपन दमाद ला बिना इंजन के गाड़ी दिही त ओकर बेटी नहीं छोड़ दिही का? सुंदर ह त कोन छोड़ही रे? वाह। वाह करत अउ ह। वो चश्मा नहीं दे रहिस हे? ते चश्मा भर के नाम मत ले कर तो। काबर नहीं लेबो? दे रहिस हे, दे रहिस कहात हन। चश्मा के चक्कर में हमर जिंदगी कइसे रहिस न कइसे अभी हम जानबो। अच्छा। अच्छा करत हे। एकर ददा का करिस, फटफटी टिके हंव बेटा, हेलमेट नहीं मिलिस कहिके, ए सादा कलर के कांच ले लाके चश्मा ल पहिरा दिस गा। अउ महूं भल ल भल जानव, 2 दिन हो गे रहे, उसनिंदा के मारे बिहाव होवत, उसनिंदा के मारे आंखी झपर झपर होवत हे। भल ल भल जाने हर भाई, जब चश्मा में सादा कलर के कांच लगे हे, तेकरे दिन मने साफ साफ दिखत, कोनो अगर दाग धब्बा नहीं कहिके। एक झन सियनहिन बिचारी टिकावन टिके चावल धर के हालत हालत।